को राम राम भोजपुरिया समझाए सबके राम राम बा प्रणाम बा। और देखिए पुणे में कहल जाला कि अब आदमी का होला कि फ्लैट में सिमटत चल जाता। पुणे में जगह की कमी बा तो बुझते पानी यार नदी वदी जोन बा ना बहुते दूर बा। तो का कल जा भाई छठ पर पुणे में छठ मैया के बनावल गई बा। तो आज सोचनी छुट्टी रहा ना तो बाबा गोपाल पूजा सोचना कि तनी आज जाई तनी साफ सफाई करके छठी मैया के कलर वलर कर धल जाओ तो रंग वंग धल जाओ। कहें कि अब बुझी अगले हफ्ते जानते बनी एतवार के छठी मैया आई तो छठ भी मना वहीं के बाद हम यह कहब कि कहीं रही गाँव में रही शहर में रही अमेरिका में रही कहीं रही लेकिन जड़ से जुड़ल रही। कहें कि जे जड़ से कट गई बुझी वो समाज से देश से हर जगह से कट गई। तो कहीं भी रहले के ताकबा मस्त रही चकचक रही और छठी मैया के आशीर्वाद रहुआ सब पर एकदम में बनल रहे। और देखिए भाई पुणे में एक हम नाव देनी कौन चीज हो पुनेरी छठ माने पुणे में छठ के ऊपर छठ बनावल गई बड़ी। और दुबई जानते बानी कि सूर्यदेव या प्रकृति के त्यौहार है या प्रकृति बात तो हम यहाँ बानी के तो प्रकृति के संरक्षण हम सही जाने के जिम्मेदारी बा। तो अब ज़्यादा ना बोला फैन जब जगह छठी मनावल जाई ओकर वीडियो को बनाई भी हम और जाने कि यहाँ जितना मराठी गुजराती सब मेहरारू आवे नहीं कुल जो शादीशुदा बानी कुल आ कहीं न कुल कि यहाँ से लेके यहाँ ले जो सिंदूर लागेला ना सबके बहुत पसंद आवेला। भले भोजपुरिया समुदाय भी लागल बा लेकिन बाकी जो संस्कृति समुदाय के लोग बा मराठी बा गुजराती बा तमिल बा तेलुगु बा सबके अब छठ मैया बहुत पसंद आवता या सब लोग ये पूजा में बढ़ चढ़ के भाग लेता भले वो गांव में होको या चाहे शहर में होको। तो राम राम जय भोजपुरी नमन बा भोजपुरिया माटी के नमन बा माई भारती के राम राम। फिर मिलता नहीं अगला वीडियो में।